राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ। मोर एक आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी बज गए हवे 10:30 और आपके भैया आज बाहर से नाश्ता लाय रिहिस, तो वही ला सब खाए हैं। इडली लाय रिहिस संगवारी हो। और मैं अभी बनात हूँ दाल, जरी के सब्जी बनाहूँ और पत्ता गोभी बनाहूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में और मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दू। मिलथों आप मन ला मैं थोड़ा देर के बाद। संगवारी हो, अभी मोर बेटा ह सो गे हावे और मैं बनात हूँ अभी दाल जरी। संगवारी हो, जरी वरी सब कटा गे हवे, प्याज मिर्ची भूंजे बर भी डाल दे हूँ। मोर बेटा अभी सोए हे तो बना देत हूँ कैसे करके। टमाटर ला काट ले रहे। तो अभी मैं बनाहूँ करेला, दाल जरी बनात हूँ, ओखर बाद पत्ता गोभी बनाहूँ ना संगवारी, तो ज्यादा हो जाही। यही नाम से ना करेला ल बनात हूँ ना, का सुधार के नमक पानी में थोड़ा से मिला दे हूँ। नमक पानी में थोड़ा से भींगी, ओखर बाद फिर बनाहूँ। गर्मी दिन में प्यास बहुत ज्यादा लगथे। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। खाना ना बनाए के बाद मिलथों, काबर कि शूट करत करत बनाबे ना खाना, तो ज्यादा टाइम हो जाथे संगवारी हो। अभी 11 बज गे और मोर बेटा के उठे के समय हो जाही। तो चलो बने रहो वीडियो में। यो एती बनत हे मोर सब्जी करेला और खाना ना तो बन गे संगवारी हो। और मोर बेटू भी उठ गे हे सो के। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। संगवारी हो, मोर पुराना ब्लॉग में जाके देखना, नहीं देखे हो तो मैं आलू चिप्स के रेसिपी बताए रहे हूँ कि मैं कैसे बनात हूँ। तो तेल चढ़ा दे हूँ संगवारी हो। अभी पापा खाहूँ बोलत हे तो ओखर बर छानत हूँ। 2 बज गे हे संगवारी हो, खाना वाना खा डलेन। अभी बर्तन मांजहूँ मैं ह। मैं फलहार वाले बना हूँ। मोर बेटा ला अभी सुला हूँ संगवारी हो, सो गे वो भी है। अभी बर्तन मांजहूँ, एला तले के बाद। नहीं देखे हो तो वीडियो ला जाके जरूर से देखना और लाइक करना और कमेंट करना संगवारी हो। बहुत मन ना संगवारी हो, एमे नमक मिर्ची ऊपर से डाल के खाथे, लेकिन मैं ह बनाते बनात डाल दे रही हूँ नमक ला। काबर कि ऊपर से डालबे ना नमक ला, तो एकदम थोड़ा नमक नमक लगथे। देखो कितना अच्छा फूटत हे, मस्त। एक दो बार अउ खा चुके हन संगवारी हो, पापा नइ खाय रहिस हे करके ओखर बर तलत हव। एला ना संगवारी हो, फलहार वलहार बर करके ना, और खास करके बना हव मेहा, काबर कि बाहर से लेबे ना, तो ऐसे लगथे कि कौन से नमक डाले होही करके समझ नहीं आए। एखर ले अच्छा खुद बना लो, ते करके बना हव मेहा। बस इतना ही तलहूँ संगवारी हो। चलो बने रहो वीडियो में। मैं अभी बर्तन वर्तन मांजहूँ, ओकर बाद मिलथों आप मन से। संगवारी हो, शाम के बज गए हावे 5 और मैं तैयार वैयार हो गई हूँ संगवारी हो, और मोर बेटा ला भी कर दे हूँ। चलो मोर बेटा ला दिखाथों आप मन ला। संगवारी हो, मोर बेटा भी रेडी हो गए। एकर ओंठ एकदम बार बार सूखत हे संगवारी हो, पानी कमी कि काय। एक बार एला आज हॉस्पिटल लेके भी जाहूँ। अभी शाम हो गए हवे, अभी थोड़ा देर के बाद ले जाहूँ। फिर पापा बोलिस हे। क्या हो गया बेटा? संगवारी हो, बाबू ला थोड़ा अच्छा नहीं लगत हे तबियत हा, तो ओला अभी हॉस्पिटल लेके भी जाना है संगवारी हो। 5 बज गे हावे, पति देव ह थोड़ा देर के बाद लेगहूँ बोलिस हे, 5 बजे बैठथे मैडम हा, थोड़ा देर के बाद जाबो। और अभी खाना पीना का बनाहूँ, अभी कुछ डिसाइड नहीं संगवारी हो, देखथों का बनाहूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, आप मन ला मिलथों मैं हा थोड़ा देर के बाद। हो, अभी शाम के बज गए हावे 6 और मैं बनात हूँ खाना। और ये दे मोर बेटू भी सोय रिहिस त उठ गे। राधे राधे बोल दे बेटा। उठ गए संगवारी हो, मैं उठ गए संगवारी हो, बोल दे। ए दे संगवारी हो, उठ गे मोर बेटा हा। अभी मैं बनात हूँ, दाल बन गे मोर, चावल और सब्जी बस बचे, ओला बनात हूँ संगवारी हो। अभी मतलब सब्जी तो आए नहीं अभी, मम्मी के पास हे, करमता भाजी लाए रहे हूँ सुबह, तो ओला बनाहूँ और चावल धो के रख दे हूँ, ओला बस दोनों ल चढ़ाहूँ सब्जी चावल ला। और मोर दाल बन गे हावे। और ये दे मोर बेटा उठिस हे त एला पकड़े बर आए हूँ, का ना, एला थोड़ा हॉस्पिटल लेके जाहूँ ना संगवारी हो, करके जल्दी से खाना वाना बनात हूँ, ओखर बाद जाहूँ। तो चलो खाना पीना बनाए के बाद मिलथों मैं हा आप मन ले। संगवारी हो, एती मोर बनत हे चावल और एती ये दे मोर बनत हे करमता भाजी हा और दाल बन गे संगवारी हो। संगवारी हो, अभी बज गे हावे 7:30 और मोर बेटा ला कल लेके जाहूँ संगवारी हो हॉस्पिटल सुबह, काबर कि अभी हमन हॉस्पिटल गे रहेन तो बंद रहिस हेवे। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही, मिलथों नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे।